अना एंग्है दुलारो अयंग बंग, सन्नी कोहाँ ओर्मारिन एंग्है तरती ईसु सहाय। धर्मेस की बड़ी कोहाँ चोन्हा तोले इन्ना नाम और ओंगोन धर्मेस की कत्थन सिखरआ गे बरआ ओंगदत। ई त्रिमास नू नाम जो है सिखरआदत का भजन संहिता गे किताब ती और इन्नन्ता पाठ जे रई उर्बस राजा हिकदस और ई कत्थन सिखरना ती मुन्दबी की बरा नाम और ओंगोन धर्मेस गुसन गोहरारओत। अना एंग्है चोन्हान ती निंदका मेर्ख़ा नू रऊ संग उइयु धर्मे बबा होय, एम और ओंगोन निंग्है छामे बरदम, दरा निंग्है ओहमा दरा निंग्है महिमा नन्दम। आलारिन गा प्रभु नीन अपन महिमा गे सिरजचके बेद्दय। एम्है जीवन ती अन्ती निंग्है महिमा मना नेकअन। इन्ना एम अपन अपन पाप अबुन मान होदम। एम्है ओर्मर ही पापन नीन छमा नना। इन्ना निंग्है कत्थन सिखरअनर, निंग्है कत्थन मेननर प्रभु, आर संगे मना और आर ही तपलीक दुखे ती नीन छुटकारा चिआ। ई समय नू एम निंग्है कत्थन सिखरआ बेद्दम, निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि एम निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम। ई समय नू एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सुपरते हुए, ई बिनती ईसुस गही नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्नन्ता जे कि रई उर्बस नम्है राजा हिकदस और इन्नन्ता ख़याल उइना गही कत्था जे पवित्र शास्त्र ती भजन संहिता की किताब 93 अध्याय अदी 1 नू लिखरकी रई। धर्मेस राजा हिकदस और आस मुकुट अतकस बेद्दस, महत्वा गही पहरावा नंजकस बेद्दस, और आस अन्ती सामर्थ शक्ति गही पगड़ी हेंचकस बेद्दस। ई खातिर अन्ती इन्ना दुनिया स्थिर रई और आद अन्ती माटल रई। इस तरह से भजन संहिता की किताब नमन सिखाबई का ई ख़ेख़ेल ता राजा उर्बस हिकदस और उर्बस अन्ती ई ख़ेख़ेल ता जमा चीजन कमचस और अस्ती अन्ती जमा चीज अन्ती चलरई। और इस तरह से और उर्बस अन्ती निष्पक्ष हिकदस, नेखा हूँ पक्ष मा होदस और आस गही व्यवस्था अन्ती बहुत सुंदर रई और आस अन्ती न्याय हिकदस, आस अन्ती रक्षा ननो हिकदस। इस तरह से नेतहर अन्ती आसी आज्ञा बुन माननर आरिन अन्ती धर्मेस दंडित मला नन्दस, लेकिन नेतहर आस गही कत्थन मा मेननर आरिन अन्ती उर्बस दंडित नन्दस। ई लेखा अन्ती नाम ख़क्खदत का जो है इजरायल जातिरिन आस नाम वर्णन नू एरदत का उर्बस एकासे अन्ती आरिन अगुवाई नन्दस, आर ही खातिर अन्ती आसी योजनाबद्ध आरिन अन्ती उद्धार नन्दस, ई लेखा नाम अन्ती पवित्र शास्त्र नू ख़क्खदत। और उर्बस अन्ती न्याय हिकदस। और आस अन्ती इजरायली आलारिन एकासे ओन्टे रूपरेखा आस पेश नन्दस बेद्दस, आस वादा नंजका देश नू एकासे अंड़सतअदस, ई समान चीजन जो है नाम इन्ना भजन संहिता किताब नू भी नाम एरा ओंगदत। नाम एरदत का अगला पाठ नू उर्बस अन्ती नमन कमचस। भजन संहिता की किताब 8 अध्याय और भजन संहिता की किताब 100 अध्याय नू नाम पढ़आ ओंगदत, जे कि उर्बस आलारिन कमचस और दुनिया ता हरेक चीजन अन्ती उर्बस कमचस और मेर्ख़ा नू और ख़ेख़ेल नू और ख़ेख़ेल ता हरेक चीजन अन्ती उर्बस कमचस। और भजन संहिता की किताब 19:1 ती 4, भजन संहिता 97:6 नू उर्बस अन्ती शक्तिशाली हिकदस और आस अन्ती आस गही नामे अन्ती अद्भुत रई, आस अन्ती महान हिकदस। और इस तरह से भजन से किताब नमन सिखाबई। तो जो है नाम एरंगदत उर्बस अन्ती जमा ती मइय्याँ रअदस। और इस तरह से इन्ना दुनिया नू गा आलर मूर्ति कमनर और आद गा सोना और चांदी ती मना उंगी, लेकिन जो है आदिन आलर धर्मे बअर की माननर, लेकिन जो है उर्बस शक्तिशाली हिकदस, अत्तो कितना कोहाँ हिकदस, कितना महान हिकदस, जे कि अदिगे अन्ती धर्मेसिन इन्ना उपासना नमा गे नन्ना रई। और इस तरह से एरा ओंगदस का जो है उर्बस अन्ती इस प्रकृति का हरेक अबुन अन्ती आस नियंत्रण नन्दस और जो है आस अन्ती आदिन अन्ती चलावअदस। इस तरह से भजन संहिता की किताब 29, भजन संहिता की किताब 93 और भजन संहिता की किताब 104 नमन तिंगी का उर्बस अन्ती जमार ही राजा हिकदस। नाम मेर्ख़ा नू चंदो बीड़िन एरा ओंगदत और बहुत सारी चीजन एरा ओंगदत, अबड़र ही कमऊ और अबड़र ही चलाबऊ और इस तरह से तमाम चीज ही जो है आस कमऊ हिकदस। और अन्ती आस उर्मिन्ती शक्तिशाली हिकदस, आस महान हिकदस और आस जो है राजा हिकदस। इस तरह से नाम एरा ओंगदत इन्ना उर्बस नमन दुलार नंजकस बेद्दस और इन्ना उर्बस नमन बछाबाचकस बेद्दस। धर्मेस अन्ती नम्है हेद्दे रआ बेद्दस। भजन संहिता 103 नू नाम पढ़आ ओंगदत। नाम एरदत का जो है उर्बस नम्है संगे रआ बेद्दस, नम्है हेद्दे रआ बेद्दस। उर्बस अन्ती नमन आशीष चिआ बेद्दस और नमा गे अन्ती सफलता चिआ बेद्दस। और उर्बस ही नम्है उपासना गही जोग हिकदस। इदिन जो है नाम भजन संहिता किताब नू नाम पढ़आ ओंगदत। और हरेक जीव जंतु हरेक के मुनकम उर्बस हिकदत। और उर्बस गही महिमा नन्ना ही नम्है खुशी हिके। ई ख़ेख़ेल अन्ती पाप गही करने मैला मंजा केरा, लेकिन धर्मेस हरेक कमचका जीव जंतु चीज ती अन्ती आस कोहाम प्रेम, दुलार नन्दस। इदिगे अन्ती भजन संहिता की किताब तिंगी का धर्मेस गही उपासना नन्ना चाहिए। पाप गही करने गा अन्ती ई ख़ेख़ेल और आलर दुरसित मंजर केरर, लेकिन धर्मेस आलारिन दुलार नन्दस और आलर हेद्दे, आलारिन बछाबआ गे एकासे उपाय नंजस अदिन नाम एरा ओंगदत। ई करने अन्ती नमा गे धर्मेस गही उपासना नन्ना चाहिए। धर्मेस अन्ती ई करने अन्ती नमा गे आस गही उपासना नन्ना चाहिए, आसिन याद नन्ना चाहिए। भजन संहिता किताब 8 गही 4 नू धर्मेस अन्ती नमन दुलार नन्दस और धर्मेस अन्ती नमन प्रेम नना गे, दुलार नना गे सिखाबअदस। धर्मेस मेर्ख़न ता हरेक बीनको गही नामे होअदस। भजन संहिता 147:4। एन्देर नीम अख़दर का हरेक बीनको ती भी आलारिन जो है बग्गे दुलार नन्दस। इदिन नाम बाइबल नू एरा ओंगदत का आलारिन बछाबआ गे अपन ख़द्दसिन तइयस और आस किच्चस दरा उज्जा चोचस और इन्ना नमन बछाबाचकस बेद्दस। उर्बस राजा हिकदस। नाम एरा ओंगदत भजन संहिता 97 अध्याय नू कि जो है उर्बस राजा हिकदस। धर्मेस उर्बस राजा हिकदस और ख़ेख़ेल अन्ती मगन और अन्ती आस्ती लघरअर किरी अन्ती खुशी मनाबई। इस तरह से नाम एरा ओंगदत। ख़ेख़ेलन, मेर्ख़न और हरेक चीजन जो है उर्बस कमचस और उर्बस जो है राजा हिकदस। और उर्बस हेद्दे अन्ती आदर, सत्कार और राजकीय सुंदरता गे ताकत रई। भजन संहिता 93:1, भजन संहिता 104:1। और मेर्ख़ान ख़ेख़ेलान एरा ओंगदत का धर्मेस एकासे कमचस। उर्बस अन्ती, धर्मेस अन्ती ख़ेख़ेल गोट्टा ता राजा हिकदस। भजन संहिता 47 अध्याय अदी 6 ती 9 नू। और राजा गही रूप नू अन्ती, आस अन्ती नाम मइय्याँ दुलार नन्दस। और आस निष्पक्ष न्याय नन्दस और इस तरह से आस नमन अन्ती रक्षा नन्दस और इस तरह से अद्भुत दुलार अबुन नाम एरा ओंगदत। इन्ना बहुत सारे आलर अन्ती ख़ेख़ेल नू उर्बसिन राजा स्वीकार मला नन्नर, दुष्ट आलर आर आसिन राजा स्वीकार मला नन्नर, धर्मे बअर किरी स्वीकार मला नन्नर और आसकिन अन्ती आदर सत्कार मला चिअनर। लेकिन इन्ना नम्है उर्बस, नम्है धर्मेस अन्ती नमन कमचस बेद्दस, ई खातिर अन्ती नमा गे उर्बस की सम्मान चिअना रई, उर्बसिन दुलार नन्ना रई। और इन्ना बाइबल नमन तिंगी का जो है, दुष्ट आलर खतरी अन्ती धर्मेस इंतजार नन्दस का अबड़र अन्ती एंग्है तरा बरअर किरी एंगन स्वीकार ननोर, एंगन ग्रहण ननोर एन्ने बअर किरी इन्ना आस आसरा एरदस, लेकिन नेतहर अन्ती उर्बस तरा मा बरनर आरिन अन्ती ओन उल्ला अन्ती आर गही सदाव खेअना मनो। इत्ती बछरआ गे अन्ती उर्बस नमन दुलार नंजकस बेद्दस, अदिगे नमा गे अन्ती धर्मेस गुसन बरना रई। इन्ना नमा गे यीशुस गही उद्धार गही योजना रई, अइय्या नमा गे भरोसा नना रई। मत्ती 12 अध्याय और 26 ती 28 नू, नमा गे खुशी गही संगे, नमा गे आनंद गही संगे, दूसरी बार जो है, यीशुस एक राजा गही रूप नू बरउर अदस, आ खातिर अन्ती नमा गे इन्ना इंतजार नन्ना रई, आस गे अन्ती नमा गे पैंड़े एरना रई। इस तरह से पहला कोरिन्थी 15:20 की 28 नू भी नाम पढ़आ ओंगदत। इन्ना नमा गे अन्ती नेतहर उर्बसिन दुलार नन्नर आर गे अन्ती मल कोड़े ती अलग रअना रई। भजन संहिता 97:10। धर्मेस गही भजन संहिता किताब नू नाम एरदत, धर्मेस गही संगे दुलार उइयु, धर्मेसिन दुलार ननु आलर अन्ती मल कोड़े ती अलग रअना रई, बुराई ती अलग रअना रई। और इस तरह से नमा गे जो है धर्मेस संगे जोड़कर रई। धर्मेस अन्ती आगे पाठ नू नाम एरदत, भजन संहिता किताब 75 अध्याय नू धर्मेस अन्ती न्यायी हिकदस। इन्ना गा दुनिया नू आलर न्याय नन्नर, लेकिन जो है, बहुत बार जो है आलर निष्पक्ष न्याय नना पोलनर, लेकिन धर्मेस गा न्यायी परमेश्वर धर्मेस हिकदस और आस अन्ती निष्पक्ष न्याय नन्दस। भजन संहिता 75 नू जब नाम पढ़दत तो जो है दुष्ट आलर अन्ती बहुत बार अन्ती अबड़र डींग हकनर और लेकिन धर्मेस अदिन अन्ती डींग हकना बुन पसंद मला नन्दस, आरिन अन्ती चेतावनी चिअदस। धर्मेस गा सब शक्तिमान हिकदस और आस अन्ती नियम गही धर्मेस हिकदस, नियम अबुन चिऊ धर्मेस हिकदस। भजन संहिता 99:7 नू और भजन संहिता 98:9 नू नाम एरा ओंगदत। इस तरह से धर्मेस अन्ती मल कोड़े आलारिन, दुष्ट आलारिन अन्ती आस अन्ती नष्ट ननोस। इस तरह से नाम एरा ओंगदत। धर्मेस यिर्मयाह की किताब 75:15, प्रकाशित वाक्य 14:7, भजन संहिता 75:10 नू नाम पढ़आ ओंगदत, पापी आलारिन, दुष्ट आलारिन अन्ती धर्मेस नास ननो चिओस। लेकिन धर्मेस अपन आलारिन, जे कि धर्मेसिन दुलार ननर, आस गही व्यवस्था बुन माननर, आर ही आज्ञा बुन माननर, और आस जो है आरिन बछाबओस। आस ओर्मर गही अन्ती धर्मेस न्याय ननोस। बाइबल नमन तिंगी का न्याय गही कारने अंत गही समय नू नाम एरा ओंगदत भजन संहिता 96:13 और पहिला कोरिन्थी 15 गही 23 ती 26 नू। और ई लेखा अन्ती न्याय अब ईद ई उत्पत्ति 6:5-8 बुन नाम याद ननदत का जो है, एरा ओंगदत कि धर्मेस एकासे आलारिन जांच पड़ताल ननोस, अपन ख़द्दारिन अन्ती आस इनाम चिओस, पुरस्कार चिओस और जो है दुष्ट आलारिन, पापी आलारिन आस अन्ती दंड ननोस और दंड चिओस। इस तरह से सबसे पहले धर्मेस अन्ती दुष्ट आलारिन बछाबआ बेद्दस और आरिन अन्ती बछाबआ गे कोशिश नन्दस और धर्मेस अपन आलारिन अनंत जीवन चिआ गे बेद्दस और ई खातिर अन्ती इन्ना नमा गे धर्मेस हेद्दे बरना रई और सदा उज्जना गे खातिर अन्ती धर्मेस गही दुलार अबुन नमा गे अपनाना रई। और न्याय अन्ती धर्मेस गही आलर ती शुरू मन्ने वाला रई। और बाकी आलर नू भी जो है न्याय मनो। इन्ना बरा नमा न्याय आसन नू खड़ा मन्ना ती पहले नाम धर्मेस गही दुलार अबुन अपनार करी आस हेद्दे बरओत, आसे आज्ञा बुन, आस गही व्यवस्था बुन नाम मनओत ताकि नाम सदा उज्जनन ख़क्खा ओंगोत। आगे नाम एरदत भजन संहिता किताब 94 अध्याय अदिगही 14 नू जे धर्मेस गही वादा नंजका, धर्मेस गही प्रतिज्ञा बुन जे है याद नन्ना। इस तरह से दानिय्येल 7 अध्याय गही 9-10 नू नाम पढ़आ ओंगदत और भजन संहिता 94 गही 14 और भजन संहिता 105 गही 7 ती 10 नू पढ़आ ओंगदत। धर्मेस मइय्याँ नमा गे बछरआ गे खातिर नमा आस मइय्याँ जो है भरोसा उइना रई और आस नमन बछाबआ बेद्दस। और धर्मेस गही अपन आलर गे प्रति जो है कि वादा बुन एरा ओंगदत। धर्मेस एरदत का इस्राएल आलर संगे धर्मेस वादा नन्दस और एकासे अन्ती इस्राएली आलारिन बछाबआ खातिर यूसुफसिन मिस्र देश पहले तैदस और यूसुफसी काना गही चलते अन्ती आ समय नू कीड़ा बरचा, आ बारी अन्ती इस्राएली आलर बछरआ ओंगनर। और आ राजी नू रअते हुए आगे चइल के नाम एरा ओंगदत का मूसासिन धर्मेस अगुवाई नन्दस और मूसास गही जरिए अन्ती अबड़र उरखर के अन्ती कनान नू पुना अंड़सनर। इन्ना धर्मेस नमन बछाबआ गे ओन्टेम गोट्टा यीशुसिन ख़ेख़ेल नू तैयस, आस खेअना दरा उज्जा चिओना गही खातिर अन्ती नाम आ अनंत राजिन ख़क्खा ओंगोत। इन्ना धर्मेस आलारिन दुलार नंजकस बेद्दस। और प्रतिज्ञा नंजका देश नू आस इस्राएलीर अंड़सताचस। इन्ना आधुनिक इस्राएली नाम बातरदत और इन्ना नमन अन्ती धर्मेस आ मल मुंजना राजी अंड़सतआ गे अगुवाई नंजकस बेद्दस। ई खातिर अन्ती इन्ना नाम धर्मेस गुसन बरा, आस गही हुकुम लेखा एको दरा आ मल मुंजना राजिन ख़क्खा ओंगोत। आ वादा नंजका राजिन नमा गे चिआ बेद्दस, आ राजी नू नाम अंड़सा ओंगोत। और आगे नाम एरदत भजन संहिता 19 गही 7 नू धर्मेस गही उर्बस गही शिक्षा जो है उत्तम रई। आद जो है नाम एरा ओंगदत कि धर्मेस गही, भजन संहिता 19 गही 7 नू इसन बई, नीन अन्ती तीना ख़ेक्खा ती नीन आस गही सरन रओ आलारिन हथलाचकय बअदय और जो है विरोधी आलर ती नीन अन्ती आरिन बछाबअदय। और निंग्है अन्ती अद्भुत दया गही कारने अन्ती नीन इन्ना आलारिन एदकय बअदय। अद्भुत दया, अद्भुत प्रेम, अद्भुत दुलार नाम एरा ओंगदत। आस गही शिक्षा अन्ती उत्तम रई। और आस नम्है राजा हिकदस, आस नम्है न्यायाधीश हिकदस, और आस अन्ती नियंत्रण उइदस। और इदन्ती बाइबल ता सच्चाई हिके, और बाइबल गही व्यवस्था नू नमा गे भरोसा नन्ना रई, ताकि जो है आस अन्ती अपन नियम अबुन धर्मेस अन्ती सिखाबअदस। और आस गही उपासना एकासे ननोत इदन्ती बाइबल नमन तिंगी। निर्गमन 32:15, धर्मेस गही नियम और शिक्षा अन्ती मा बदलारई। हुल्लो नू एकासे रहचा धर्मेस गही नियम अन्नेम हूँ इन्ना रई और हुल्लो गूटी रओ। इस तरह से भजन संहिता 53:5, परमेश्वर का राजी अन्ती सदाव रई, धर्मेस गही राजी सदाव रई। इस तरह से इन्ना नाम एरा ओंगदत का धर्मेस गही राजी सदाव रई। इन्ना नाम, इन्ना पाप भरी दुनिया नू नाम रअदत, इन्ना कानून कयेक रई, लेकिन जो धर्मेस गही कानून अटल हिके और आद निष्पक्ष हिके। भजन संहिता के किताब नू नाम एरा ओंगदत, विशेष शब्द जो है चित्रित नंजकर रहचा, धर्मेस गही कानून अन्ती निष्पक्ष रई और आद सदा रओ। इन्ना धर्मेस नमन अगुवाई नन्दस नेकअन का धर्मेस गही अगुवाई नू नाम एका ओंगदत। ई अंत नू एन बआ बेद्दन का बाइबल भजन संहिता किताब नू नाम एरा ओंगदत, बाइबल नू एरदत का जो है नाम अख़दत का धर्मेस सदा दुलार ननू हिकदस, प्रेम ननू हिकदस, और बाइबल नू ई सत्य हिके और इदिन बाइबल नमन तिंगी, और धर्मेस ने हिके अदिन तिंगी, और इन्ना जो है धर्मेस गही कत्थन नाम अख़ोत। धर्मेस गही भजन संहिता किताब अबुन नाम पढ़दत तो जो है नाम धर्मेस गही दुलार अबुन नाम अख़दत, धर्मेस नमा गे दुलार नन्दस और आस नमन इन्ना बछाबआ गे उपाय नंजकस बेद्दस। बरा इन्ना नाम धर्मेस गुसन, धर्मेस हेद्दे बरओत, धर्मेस महान हिकदस, ई खातिर अन्ती धर्मेस गही महिमा और स्तुति ननोत, धर्मेस गही नियम अबुन नाम पालन ननोत, धर्मेस अटल हिकदस, धर्मेस नम्है राजा हिकदस, नाम इन्ना धर्मेसिन अपन राजा गही रूप नू स्वीकार नन्ते हुए बरा नाम धर्मेस गुसन गोहरारओत। अना एंग्है मेरख़न ती रओ चोन्हा अयो धर्मे बंगायो, इन्ना एम और हूँ निंग्है गुसन गोहरारदन। इन्ना निंग्है कत्था मिनोरिन ओर्मारिन निंग्है ख़ेक्खा नू सोंपदन प्रभु, ओर्मर निंगन एक उद्धारकर्ता, मुक्तिदाता, एक राजा स्वीकार ननर किरी अन्ती निंग्है व्यवस्था, निंग्है नियम, निंग्है एदका डहरे नू एका ओंगोम। ई खातिर प्रभु एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सोपरदम, एन ओर्मारिन सोपदन, नेतहर इन्ना दुखे खिलपत नू रअनर, आर संगे मना प्रभु, आर गही दुखे खिलपत नीन छुड़ाबआ, और हरेक आलर संगे नीन मना। इन्ना ई जिया और ई समय नू एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सोपरते हुए, ई बिनती यीशुस गही नामे तिन एदम मेनादन निंग्है मेरख़ा राजी नू ग्रहण नरचा। आमीन। धर्मेस ओर्मार गे आशीष चिदस नेकअन।